बहू आ जाती है। वो सादा आदमी, हाली पाली आदमी, अर वा हार श्रृंगार करके अर गाल में कै न्यू चाले। अर कुंगरा की जाड़ बाजे उस पर, जब गाल में लिकड़े वा जब। तो उसको समझाता, न्यू बोले, रे भागवान, क्यों इज्जत का नाश करे है? थोड़ी बहुत शर्मा ले। तो उनकी दोनों की आपस में बात होती है, और कैसे, किस तरह से, कैसे बताया भला? थोबड़े ने ढक ले माड़ी ही। एक बात बता, तेरा के दुख हो रहा? मैं तो नहीं ढकती। अरे मेरे दुख यो हो रहा है, जब तू गाल में कै लिकड़े है, एक आधा कुंगर घणा कड़वा देखे है तेरे कान्या। अरे मेरा डर एक बात का और हो रहा सै। कौन सा? तू जो ये फैशन करके लिकड़े है ना, तू टल जा। अरे आड़े देखे इसी जगह है, तू थोबड़े ने ढक ले ना, को कुंगर न्यू ठा ले जागा ज्यूकर पल्लेदार बोरी ने ठा ले जाया करे। देखे, तन्ने तो राजी होना चाहिए। क्यों राजी होना चाहिए मन्ने? जब मैं ओट पहर के गाल में तै लिकड़ूं our new कहवैं छोरे, हाय रे फलाने की बहू कितनी सुथरी। और तू जल जल का कोला हो रहा। अरे नासा तो इस बात ने कर रखा है कि यो ए तो रोला है, जब ये न्यू कह ना फलाने की बहू, हाय फलाने की बहू, वा बात बर्दाश्त कोन्या होती। जै एक आधा न्यू कह दे ना, बा फलाने की बहू सुथरी है, न्यू कह तो मैं बर्दाश्त कर भी ल्यूं, न्यू कह है, हाय रे फलाने की बहू, या बात बर्दाश्त कोन्या होती। तू इस थोबड़े ने ढक ले। ले। हाँ, ढक ले इसने। शाबाश भाई। न्यू कह दे, चलो तुम हो जाएंगे, चलो तुम। अरे, यो पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, आए मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। माड़ा मोटा ओढ़ लिया करे, मन्ने दिखे जो तुम छोरा का ना। एक मन्ने दिखे, बड़ा मोटा ओढ़ लिया करे। सारा ये तो सबको दिखे, क्या पर्दा कर रही है तू? अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। मेरे ओढ़ण पहरण के सजन, मेरे ओढ़ण पहरण के सजन, जो बात बात में दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे। रुपया दे के मेरे कान्या न्यू करे है, मखा आड़े के फायदा है, न्यू करे है तो कोई सहारा भी लागे है। देखिए, जो ये तू ओढ़ पहर के श्रृंगार करके चल रहा है ना, ये कोडर छोटे छोटे बालक भी फिर गलत राह पर चला दिए तने। मन्ने चला दिए। और तेरे फैशन ने चला दिए ये। बोलिए। मेरी चाल मटकणी, ओ चाल मटकणी, दिखे सै रमझोल। अरे कट जा रे नजर लुगाड़ा की बेनमोल। ओ चाल मटकणी, दिखे सै रमझोल। दियो फिर। अरे भागवान, ये बंदूक ना तो मैं ओट भी दूंगा, बैठा तो थारे फिट बैठेगा। घबरान माटी करने लाग रही है। मेरा गोरा रंग सै, गोरा रंग सै, काला सूट सीमा। अरे पहले बथेरा चाला हो रहा है, अर जै इस गोरे रूप में काला सूट पहर लिया तो जुल्म हो जाएगा। तू जाण दे, मत ना त्योहार करे। यो तो काम तन्ने करना ही पड़ेगा। करना पड़ेगा, बोलिए। मेरा गोरा रंग सै, काला सूट सीमा। इस गोरे रंग ने छुपा लिए बदमाश। गोरा रंग सै, काला सूट सीमा। गोरे रंग ने छुपा लिए बदमाश। हाँ, इब के ले बढ़िया सौदा भाई। साइड देनी लिया, साइड देनी लिया बस, साइड देनी लिया, आजा, आजा। भाई, इब के बढ़िया सौदा। भाई रे, नौका पीछे पीछे लेना, तेरे बंगन तो तन्ने ओटना पड़ेगा, देख ले। अर जब एक और बात सै, तू न्यू बता, जब या बंगन ने लेना थी तो के करन लिया था इसने? वो एक काम कर दिया इसने दे भाई ने। एक बूढ़ा एक तोता लेके जहाज में बैठ लिया, और जहाज में बैठ लिया। तोता एक ऐसा जनावर है जो इंसान की बोली बोल भी लेता है और समझ भी लेता है। और सभी भाई जानते हैं कि जहाज में सेवा पानी के लिए लड़कियां होती हैं, एयर होस्टेस जिसको बोला जाता है। तो तोते ने सोचा कि भाई इसका काम बंद हुआ, तो एक बटन था, वो तोते ने वो बटन दाब दिया और एक बहुत सुंदर कन्या कच्छी नी पहर री, अर वो आई लोचती, वा बोली, "हाँ जी ताऊ जी, क्या चाहिए आपको?" अर बूढ़ा लखाया उस कानी, "क्या चाहिए ताऊ जी?" बोला, "कुछ ना।" बोला, "फिर घंटी क्यों बजाई?" अक बोला, "बस वो रंग लेन ने बजा दी थी।" वा उल्टी चली गई। तोते ने सोचा, बच गया यो तो। उन्ने फेर घंटी बजाई, वा फेर आई, "ताऊ जी, क्या चाहिए आपको?" बोला, "कुछ ना।" "फिर घंटी क्यों बजाई?" अक वो रंग लेन ने बजा दी थी। वो छोरी के पांच चार चक्कर कटवा दिए। अर वा छोह में लाल हो ली। अर तोते ने सोचा, ले इब के नहीं बचेगा यो। अर वो बटन दबाते अर छोरी का खखाट उठाया। "क्या बात है, क्या चाहिए आपको?" बोला, "कुछ ना।" "फिर घंटी क्यों बजाई?" अक रंग लेन ने बजा दी थी। उसने पांच चार कमांडो थे, वो बुला लिए, "इधर आओ।" "क्या बात है मैडम, क्या दिक्कत है?" अक ये तोता अर ये बूढ़ा बड़ा बदतमीज है, एक काम करो, खिड़की खोलो और इनको जहाज से नीचे छोड़ दो। इब वो जहाज आकाश में चढ़ रहा था अर कुंगरा ने के करया, वो बूढ़ा अर वो तोता खोल खिड़की, जहाज तै बाहर ने छोड़ दिए। इब वो ऊपर तै लाग गया तले नै आवण, तो तोता साइड देनी ही बूढ़े के तले आया। बोला, "ताऊ।" बोला, "क्या है?" बोला, "ओढ़ना आवे है?" वो बूढ़ा बोला, "हैं?" अक मैं न्यू बूझूं, ओढ़ना आवे है? न्यू बोला, "ना भाई, ओढ़ना तो कोई ना आवता।" न्यू बोला, "जब ओढ़ना ना होता तो रंग बाण गडवान ना लेता?" बोला, "तो जब ना ही लेती तो क्यों ले ले आवे है ये, ना ही लेती तेरा।" छुपा ल्यूंगे रे बदमा। गोरा रंग से काला सूट समा। गोरे रंग ने छुपा मेरी रे बदमा। मेरी कदर न जाणी बालमा, मेरी कदर न जाणी बालमा, मेरी झूठ सबर की न्यू बिके। लटपटा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, पतला लटपटा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा। हाँ, अच्छा लग रहा है। मेरी भरी जवानी के हर पढ़ ले। अरे जब मैं तेरी जवानी के हर पढ़ता रहा, तो वो ईख सूख जागा, उसने कौन नलावगा? अरे देखे, तत बग रहा, बावली चाल, खेत में चाल, उड़े काम करेंगे। अर आड़े जब मैं तेरे कानी न्यू बैठा बैठा घरा देखेगा, तो के पेट भर जागा? एक बात बता। हाँ। बाहर तू मन्ने नहीं लिकड़न देता। हाँ। घर में तू मेरे गेले नहीं बोलता, बता मैं के करूं? अरे बावली, ईख सूख जागा, चाल नला आवे, अर फिर जाडे में देखे पोरी छोल छोल दिया करूंगा तने। वो चाल तू। बोलिए। मेरी भरी जवानी के हर पढ़ ले। अरे आ रा रही खंडला चाल कढ ले। ओ, भरी जवानी के हर पढ़ ले। आ रही खंडला चाल कढ ले। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा, मेरे इसा मर्द पल्ले पड़ा, मैं राजी ना बिल्कुल दीखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, दिखे। घणा आलसी हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर संग मिली नहीं जोड़ी। ओ, घणा आलसी हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर संग मिली नहीं जोड़ी। ओ मन्ने देख मस्ती करे, ओ मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी चिप चिप के। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले। धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले। हमको किसी का डर नहीं, हमको किसी का डर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल कोई सुन ना ले। माड़ी सीट दे दे ना। लखन ते बोल्या, "आ जाओ।" ये बस सीट पे एकला आ रहा था, पर लुगाई दिखते बिचाले सरक लिया, दोनों ओर जगह बना ली। एक ने उन्ने बैठा ली, एक ने उन्ने बैठा ली। तो थोड़ी देर में ये आपस में आंख्यां आंख्यां में बतलाई। "अक के है?" अक बोले, "आजा छेड़ ले ना इस ताऊ ने।" के कया पासी कहण लागी, "छेड़ ले ना।" नीलम बोली, "जाण दे, इसा के बेरा के कह दिया करे, ना छेड़्या करते बड्डे आदमी ने।" अक ना, छेड़ ले। तो नीलम ने उसके पेट कै आंगली मारी। बोला, "ताऊ।" बोला, "के?" बोला, "टंकी कै की ले आया?" ना बोल्या, गुम गया। अक भाई, ये तो कसूता काम बांध दिया इन्ने। थोड़ी दूर बस चाली, फिर पासी ने मारी आंगली, "ताऊ।" बोल्या, जाण दे। अक ना, या टंकी कै की ल्याया? दोनों ओड़ तै कोख भर दी ताऊ की, अर छो उठ्या फेर। इतना ताऊ भी कर गया काम नै। अर फेर न्यू कहते हैं, बोल्या, ताऊ। फेर दोनों बोली, अक ताऊ, टंकी कै की ल्याया? बोल्या, सौदा ठूठी 40 की। हाँ। तो यहाँ कई टंकियों वाले भी आए हुए।